जय जिनेंद्र। दसा माता री बात, हार री पानड़ी री। चार देराणी जेठाणी। दसा माता डाढा बावजी रा दन आया। चार ही देराणी जेठाणी हली मली ने दसा माता री बात केवा जाती। थोड़ा दिन व्या, चार ही देराणी जेठाणी अलग अलग वी। हाउजी चारां ने एक एक हार दीदो। तीन तो हमजदार ही, एक में थोड़ी हमज नी ही। वणी क्यो के अबे मूं कई करूं, वने कई ठा पड़े नी। ते के मूं तो दसा माता डाढा बावजी री बात केऊं। तो वा कई करती के रोज बात केती ने वणी हार में तोड़ी तोड़ी एक एक पानड़ी मेली ने बात केती। धीरे धीरे पानड़ियां सब खुटी गी। ने अबे वा होचवा लागी, अबे मूं कई करूं। यूं करीने थोड़ा दन व्या ने होरया गणगौर रा तीज त्योहार रा दन आया ने हाउजी केवा लागा के थाने कई टूटी भागी रकमा वे जो परी दो, पाछो हमी करावां। त्योहार आई रा है जो पेरां। अबे नानकी वाऊ ने तो नींद आवे नी। वा विचार करे कि अबे मूं वणा ने कई जवाब देऊं हाउजी ने। पानड़िया तो सब मैं बात की ने खत्म वेगी। दसा माता डाढा बावजी आया राते वने हपना में, आधी रात रो समय व्यो के माने तन हूती है के जागी? बावजी नींद कटे आवे, हाउजी हार मांगे जबे मूं कई बताऊं। मूं तो रोज रोज दसा माता डाढा बावजी री बात केती जे एक एक पानड़ी चढ़ाई देती मंदिर में कि भाई थारे चिंता मती कर, वो जो डोरो धागो जशो है हार, वो ही तो कोटा में मेली ने सुख भर नींद हुई जा। सुबह व्यो ने हाउजी क्यो के ला थारा हार परो दे, टूटो भागो वेई, के कटे गमायो के कटे चोरी व्यो, कटे थारो हार मने वता। वे जो बात वताई दे। हाउजी के असी कई बात नी है हाउजी, कोटा में पड़्यो हार तो आप ही ले लो। हाउजी कमाड़ खोली ने देखे तो कोटा में तो हीरा, पन्ना, माणक, मोती ने पानड़िया ही पानड़िया वेगी। हार तो पूरो जगमग करी रो ने कोटो हाथे हाथे जगमग करी रो। अबे हाउजी क्यो के ए वाऊ, थे चोरी कीधी के अन्याय कीधी, अतरो धन थू कटू लाई? के भाई हाउजी सा, वाऊ क्यो के हाउजी सा, मैं तो चोरी कीधी नी, अन्याय कीधी नी, मूं दसा माता डाढा बावजी री बात केती जो मने कई खबर नी। मूं गाँव रा आका तो नी मेलती ने आप मने हार दीदो जो मूं रोज रोज एक पानड़ी वणी हार मूं तोड़ी तोड़ी ने मेली देती। हार तो मारे पूरो खाली वेई गयो, डोरो रियो खाली। ने पछे अबे आप मने क्यो के रकमा लावो, जबे मूं कटू लाऊं? जो दसा माता डाढा बावजी मने हपना में आया ने क्यो के थू कोटा में हार मेल दीजे। जो मैं तो कोटा में हार मेली दीदो, मने दसा माता डाढा बावजी टूटा। ए दसा माता डाढा बावजी मने भोली वहू ने टूटा, जैसा सबने टूटजो। जय दसा माता की जय। इस चैनल में प्लेलिस्ट बनी हुई है, प्लेलिस्ट खोले, देखे, सुने, सीखे। सभी गीतों की, दसा माता की कहानियों की, सूरज भगवान की बहुत सारी प्लेलिस्ट है, देखें। वीडियो अच्छा लगा तो आगे लाइक करें, शेयर करें। फिर मिलेंगे नए गीत में नए वीडियो के साथ। सुनने के लिए धन्यवाद।